जशपुर प्रतापपुर के चंदोरा ले धोंधा तक रेती ले ओवरलोड गाड़ी चले ले सड़क के हाल बेहाल हो गए हे। जगह-जगह गड्ढा हो गए हे, जेकर ले आए दिन दुर्घटना होवत रहिथे। रेती ले ओवरलोड सैकड़ों गाड़ी रोजाना उही सड़क ले चलत हे, जेकर ले सड़क के हाल बेहाल होवत जावत हे अउ जगह-जगह ले सड़क टूट गए हे। ग्रामीण पहिली भी कई बार शिकायत करिन, लेकिन अभी तक कोनो भी तरह के राहत ग्रामीण मन ला नइ मिले हे। इहां के लोगन कलेक्टर ला ज्ञापन सौंप के मांग करे हे के अगर 29 जनवरी ले पहिली सड़क के मरम्मत नइ होही, त बनारस मार्ग म बड़का आंदोलन करत हुए चक्का जाम करे के चेतावनी दिए हे। मिले जानकारी के मुताबिक, अब 5 दिन के भीतर सड़क मरम्मत नइ होए म आंदोलन म 10 पंचायत के ग्रामीण शामिल होही। जिला पंचायत अध्यक्ष के प्रतिनिधि अउ प्रदेश उपाध्यक्ष आदिवासी कांग्रेस शिवभजन मरावी ह बताइस के पहिली भी ये गांव के लोगन अध्यक्ष के संग मोला ज्ञापन सौंप के सड़क के सुधार अउ ओवरलोड गाड़ी मन ल बंद करे जाए के मांग करे रहिन। एखर बर सूरजपुर कलेक्टर ले बात भी करे गए रहिस, लेकिन अभी तक सड़क के स्थिति बहुत खराब हे, जेकर ले आए दिन दुर्घटना होवत रहिथे।